एकादशी में कथा ईंदी आहे हा न, त ऋषि कुमार हुया नौजवान ऐं उनखे अची करे हिकिड़ी अप्सरा ईंदी आहे सुर्गमो, उनखे भउ बि थींदो आहे त हिन जो तेज ॾाढो ख़तरनाक आहे, शाप वग़ैरह ॾेई न कुझु भस्म करे छॾे, त परियों खां पहिरियों छा संगीत वॼाईंदी आहे त उहो मोहित थींदा आहिनि, धीरे धीरे साम्हूं अची करे उनजे मोह जाल में फासी पवंदा आहिनि। समय गुज़री वेंदो आहे 57 साल। चवनि त हाणे मूंखे आज्ञा ॾियो मां स्वर्ग वञा। हुन मुनीअ खे लॻंदो आहे बसि हिकु ॾींहुं गुज़रियो आहे। चवनि त सरे हिकु थोरी देरि त बि न, हे त बसि सूर्योदय थियण वारो आहे ऐं सुबुह जी संध्या थी वञे, शाम जी संध्या थी वञे, तूं हली वञिजां। त उहा अप्सरा खिली करे चए थी अरे महाराज तव्हांखे हिकु ॾींहुं थो नज़र अचे, हिसाब त करे ॾिसो 57 साल गुज़री आहिनि। पोइ झटको लॻंदो आहे हुनखे, चवंदो आहे कमाल आहे, तूं मुंहिंजा 57 साल बर्बाद करे छॾिया, वटि मां तोखे शाप थो ॾियां। अरे महाराज चए थी वाह, संतनि सां 4 क़दम कोई हलंदो आहे त उन ते बि कल्याण थींदो आहे, मां त तव्हां सां 57 साल गुज़ारिया। चओ हरे राम। त चवनि अथसि ठीकु आहे देवी, हाणे मुंहिंजो शाप त व्यर्थ न वेंदो, तूं एकादशीअ जो पालन कर त तुंहिंजो कल्याण थींदो। पंहिंजे पिता वटि ईंदा आहिनि, च्यवन ऋषि वटि, उनजे अची चरणनि ते किरंदा आहिनि, महाराज हीअ ॻाल्हि थी आहे, मुंहिंजी 57 साल जी भरपाई कीअं थींदी, मां फासी पियुमि काम मोह में, सभु गंवाए छॾियो, मुंहिंजो भलो कीअं थींदो। चवनि था जेको तूं हुनखे ॿुधायो आहे न अप्सरा खे, त उहो ई तो उपाय अथई, 11 जो पालन कर। त उन 11 जो पालन कयो, हिकु ई 11 में 57 साल जी तपस्या भरिजी वई। 57 साल त 11 में त 10,000 साल जी तपस्या थींदी आहे, उन खां वधी वई। चओ हरे राम। छो जो 11 भॻतीअ सां भॻवान सां जुड़ियल आहे, भॻवान जे प्रेम सां जुड़ियल आहे, भॻवान खे प्यारी आहे 11। इन तरह सां पाप पुण्य बढ़िजी वेंदा आहिनि। चओ हरे कृष्ण, हे हरि।